हाँ? तुंहर जो सिंगार हे ना, खाली सिंगार सुंदरता के नइ हे, उसमें पूरा दुनिया के व्यवस्थित राज छिपे हुए हे। खाली सुंदरता बर सिंगार नइ हे। हाँ, नारी ला कई झन कथे सिंगार से सुंदर नहीं, आचरण से भी सुंदर हे, मन से भी सुंदर। वो तो एक सिंगार का भाव हे। तुमन जतका सिंगार पहिने हो ना दाई, जइसे चूरी, चूरी आज तक ते देखबे, हमर माँ जब पहिने चूरी ना, हमर माँ हा, ते नी पतियाबे, जब तक नावा चूड़ी पूरा नी जाए, तब तक पुराना चूड़ी नी तोड़े। तुमन ल बतात बइठे हों, तब सुनत हो, तब सुनात हों। हाँ, जब तक नावा चूड़ी नी जाथे, तब तक पुराना चूड़ी नी तोड़े। अउ चूरी पहिन के सके त चूड़ी पहनाने वाली रहे या पहनाने वाला ते कहाय कि भइया दीदी, मोला अइसे आशीर्वाद दे कि मोर चूरी अमर रहे। अउ आजकल चूरी पहिन देखे, या हमरे शादी होय, बड़े जान ड्रेसिंग आए हे, वो 5 फीट के, मस्त आजकल बइठ जाथे, कइसे पहिनथे? हाँ, मस्त कुर्सी लगा के बइठ जाही ड्रेसिंग करा, यहू हाथ के ल खल खल लेहेर देही, यहू हाथ के ल खल खल लेहेर के दर्पण के आघू म कुड़हो देथे। अउ बुटुर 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 मुच मुच करके देखत रही, कइसे कही, ये दे हरियर ला पहिनहूं त बने दिखहूं का, ये दे लाल ला पहिनहूं त बने दिखहूं का, ये दे भांटा रंग में त मर जाय के लाइक दिखहूं कि कुछ मुचुर मुचुर करत रही, तब तक के दुन्नो कलई सुन्ना रथे। अब सुन्ना कब होथे? जब वो पति के स्वर्गवास होथे, तब तो सुन्ना होथे का, ओतका बेरा ल सुन्ना रही। हाँ, अब विचार कर ना, बाल नी काटे जाय शादी के बाद। आज फैशन हो गे दाई बाल काटना। बाल ल पहिली खोपा बना के बांधे, जेमे टूटे रहे त उहा खोपा म रहत जाय, भात साग पोरसे त नी गिरे। अउ आजकल के मन कइसे खोपा बांधथे जानथस? अइसे अइसे धर लिही अउ बीच में दे राबड़ ल लगा दिस अउ पीछू खतान घोड़ा, हाँ, पूछी कस अइसे किंजरत चारों मुड़ा। हाँ, अउ भात साग पोरसत हे, तेती ओती गिरत हे, आधा टूट के, जेकर कर पाते कब खाना खात तेती टूटत हे, अउ बाल टूटत तेल जानत, ये बीच ल बांधथे नहीं, खोपा उसने नी कहाय। खोपा के मतलब रिहिस, माता सीता बांधे खोपा, लंका में बइठ के बांधे रिहिस, अइसे बांधिस, पूरा ओकर घर के संस्कार इज्जत ल इहें बांध के छोड़ दिस। हाँ, कनिहा तक रिहिस ओकर बाल, माढ़े रहे कथे, माता सीता के बाल छोटे नी रिहिस, धरती ल छुए ओकर। माँ कोन रिहिस? धरती दाई। त ओकर बाल ह धरती ल छुए, तेकर सेती खोपा बांध के बइठे हो। हाँ, लेकिन पूरा बाल हे तउन ला इहाँ अरझा के रखे रहे, जेला चूरामणि म हरका के रखथे। हाँ, अउ आजकल नी जाने, जतका तुंहर सिंगार हे तेला बतात हों। हाँ, सांटी पहिनो, सांटी टीके दाई मन पहिली, माता पिता सांटी टीके, काबर? सांटी के मतलब जानथो, ये दे इसने, ये दे मैं पहिने हों, इसने ल कहाय, इसने ल, ये दे मस्त हे। जइसे कड़ी कड़ी जुड़ के बने रहे, तेला सांटी कहाय। त कहाय दाई ददा मन, ये दे बेटी, तोला सांटी टीकत हों, जइसे ये कड़ी कड़ी जुड़ के तोर पाँव में शोभा हे बेटी, उसने जाके ते ससुराल ल कण कण ल संजो के राखबे बेटी, ओकर सेती तोर पाँव में सांटी टीकत हों बेटी, मोर सांटी के मर्यादा राख देबे कहिके माता पिता मन सांटी ल टिकावन में टीके। अब आजकल काय टीकथे? पायजेब, नित पायल। अब पायल ल टीक के कथे, "ये दे बेटी, तोर पाँव म पायल ल टीकत हों, जाते साठ सास ससुर ल घायल करके फेर मइके आ जाबे।" हैं? बिछिया टीके, बिछिया के मतलब जानथो, दुनों पाँव म चांदी के बिछिया रहे। कभू एड़ी गिरी सतरवम चढ़ गे बेटी, तोर पाँव ह डगमगाय ल धरही, एक कन मोर बिछिया ल निहार के देखबे बेटी, तोर मुड़ के रिस फेर एड़ी म आ जाही, लेकिन तोर पाँव नी डगमगाय बेटी, मोर बिछिया के इज्जत ल राखबे कहिके बिछिया टीके। त कभी भी गुस्सा होथो त बिछिया ल देखे करो, पाँव ल। 5 मिनट सिर नीचे करके देखबे, तोर कदम अलग नी डगमगाय अउ तोर गुस्सा शांत होही। 5 मिनट एक कन निहार के देखबे तोर बिछिया ल। बिछिया ल ओकरे बर पहिना गे, एक कन झुक जा, का बात होय, तेकर बाद संश्लेषण वहां तैयार हो। सिंदूर मतलब, हाँ, एक कन झुके मतलब तोर घर बन गे, अउ एक घाव, एक घाव नी देखे तोर बिछिया ल, मतलब तोर घर टूट जाही। काबर? तोर कदम अलग अलग जाने वाला हे, तोर गुस्सा बहुत आगे हो गे। एक कन सिर ल नीचे करके बेटी, वो भाव दे। सिंदूर के मतलब समझथो, आधा मइके, आधा ससुराल, अउ बीच में मर्यादा के रेखा। हाँ, दुनों पक्ष के रेखा हे वो ह। हाँ, पति की उम्र बाद की बात हे, रेखा हे, आधा मइके, आधा ससुराल, बीच में मर्यादा के रेखा। हमर घर देखथो, टोटल मइके दे तनी एकन ससुराल हे, नानकुन टिकली कस लगा हे। त ये संस्कार ह कहाँ लेके जाही जानथो? बहुत बड़ घातक हो जाही। हाँ, आज भी तुंहर ऊपर वो सब क्षमता हवे दाई। हाँ, घर से जइसे आइस न पति ह, एक लोटा पानी दे दे, कतको बेर आय, 7 बजे, 8 बजे, 12 बजे रात के तेला काय, ओला थोड़े पानी देबे, ओतका काय हिसाब से आय तेला का जान। लेकिन टाइम में आत बिल्कुल एक लोटा पानी देबे, त ओकर जतका शनि ओकर सन आय हे, ते कट जाथे। हाँ, अउ तुंहर ऊपर सब्बो राज मन छिपे हे दाई, ओकर सेती माता ला महान बताय गे। तुमन सब्बो गलती करे करो, छोटे मोटे नहीं। हाँ, कइसे? कई झन देखबे, सब्जी बनात रथे ना, तुंहर मन के एक ठन आदत हे, कई झन सब्जी बनात रथे, अउ सब्जी ल बनात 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 सट ले चम्मच ल उठाथे अउ रसा ल लान के जीभ में छोड़ देथे। हाँ, इसने हमर घर करत रहिस तेला देखेंव, तेकर सेती बतात। तान में ओला बलाएंव, एती आ तो के। कतका दिन के चीखथस, अइसने चीख चीख के देथस। अब हम आज ले नहीं जानत हन तोर रसोई में कतका चीखथस ते। इसने मत चीखबे, इसने चीखथे ते मन नियार लहुटथे। तो हमन ला बतात मत चीखो। काबर जब तुमन भोजन बना सकथो ना, तो समस्त देवी देवता मन खाए बर आथे तुंहर हाथ के ला। अउ अगर विश्वास नहीं होय त काली तुमन भोजन बनात रहू ना, अउ भोजन बनात बनात आलू नहीं तो कहीं सोयाबीन बरी रांधत रहू, त एक ठन आलू ल गिरा देबे। तुमन ल विश्वास नहीं होता। तुंहर घर पूरा टाइल्स लगे, चारों मुड़ा टाइल्स एकदम सुंदर कन हाबे ना, कोनो जगह माटी के नहीं है। ते हा गिरा के देखबे आलू ला, 15 मिनट, 5 मिनट देखबे, सात आठ ठन चांटी आके ओला तनतिन तनतिन बोहो के लेगत रथे। काला? वो आलू ला। तुंहर घर टाइल्स लगे, कति करा हे ओकर बिला लेत चांटी के, ओमन कहाँ जानत रही? उही ह जीव हे। उही मन देवी देवता हे, जेमन खाए बर आथे। तोर घर में जतका फोटो टांगे हस ना, वो समस्त देवी देवता खाए बर आथे। ओकर सेती गलती मत करे। अपन के रसोई में जूठा बर्तन मत राखे करो, एक हौला पानी राखे करो। अब तो हौला नहीं है, आजकल गुंडी है, स्टील के गुंडी, वहू ह मुंडी। हाँ, कहाँ है बने? पहली हौला रहय, ऊपर ह बारा रहय, एक ठन आगास, एक ठन धरती, बीच में पानी रहय, जल ही जीवन। अब नहीं पात, न फूल कांस के थारी नहीं पात, अब स्टील के रथे, काबर नहीं रहय? काबर फूल कांस के थारी ल मांजे में अब्बड़ मेहनत लागथे, अउ आजकल के बहू बेटी मन ला जल्दी चाहिए। हाँ, अब्बड़ तकलीफ होथे मन ला मांजे बर, तो मन ला का चाहिए? तत्काल धोआना चाहिए, वॉशिंग पाउडर, निरमा। हाँ, एक घाव चिभोर दो ना, एक घाव निकाल दो ना, क्लियर। ताने चिक चिक आथे, चिक चिक। ओमन आजकल ओकर सेती स्टील हो गए। अउ लिखाय, ते पत्ता में भोजन करबे ना, परसा पान में, वो फायदा करही। मउहा पाना में, हाँ, पतरी बना के भोजन करबे ना, वो फायदा करही। माटी के बर्तन में भोजन करबे ते फायदा करही। फूल कांस के थारी में भोजन करबे ते फायदा करही। लेकिन ये स्टील के अउ, हाँ, ये जतका निकले तेमे ते करबे ना भोजन, वो फायदा नहीं करे। लोह पात्र भोजनास भोजन बुद्धि विनाश। लोहा के पात्र से भोजन करबे, बुद्धि के विनाश। त अपन के रसोई में जूठा बर्तन मत रांधो। हाँ, एक हौला, एक बाल्टी पानी भरे रहे करो। अपन के बेडरूम में किसी भी व्यक्ति को लेके मत जाना। बेडरूम मतलब सुतथन ते कुरिया। हाँ, आजकल के मन होल कर, हैं? सुतथन ते कुरिया। अउ तुंहर मन के आदत हे, बला लेथो, पलंग में बैठा लेथो, गोदरेज लहे लेथो, ताने दे लुगरा हमर काकी सास घर के, ए दे हमर देरानी घर के, ए दे हमर जो कुरिया भर बगरा हे, देखात रही। अब ये नहीं जानत रहा, रात लुगरा काट में हमर घर वास्तु दोष जाही। अब काकर घर गिस कि पूछ, काकर घर गिस? दुर्योधन घर। कब गिस? जब भरे समाज में द्रौपदी चीर हरण करिस, लुगरा पुरोय बर कृष्ण कन्हैया आइस, तब किहिस, "ऐ दुशासन, गंगाबाई सिन्हा, बहुत सुंदर, मोतिम सिन्हा जी स्मृति है, जियत है, त काय कहा था?" हाँ, नहीं त ये मन काकर बर ते स्मृति के एक, तुंहर दूनों झन के नाम। गंगाबाई सिन्हा, मोतिम सिन्हा। हाँ, त ते स्मृति के कस लागिस? हाँ, त, हाँ, बहुत बढ़िया, बहुत सुंदर, हाँ, बहुत सुंदर, बहुत सुंदर भैया। आदि भाव के साथ में रामचरित मानस की यात्रा करत हो और आज सद्भाव विचार से दान के हो, ऐसे सुंदर दान दाता दोनों के नाम से। नैमित्य सिन्हा, बहुत सुंदर। अउ काय? लुमकरण सिन्हा। अउ हाँ, दुए झन। तो दोनों झन के नाम से 500 रुपए। बहुत सुंदर, एक बार जोरदार ताली बजा दो सिन्हा परिवार के लिए। आदरणीय गुरुदेव भाव, सुंदर भाव के साथ, अपन तत्पर भाव व्यवहार के साथ दान के सुंदर प्रतिभा बनाए हैं और ऐसे सुंदर भाव के साथ रामचरित मानस की यात्रा में जुड़े हुए हैं, जेमे हम सत्संग करत हन। ऐसे मनमोहक भाव आपके संग में है और हम चाहतन भी ऐसे दानदाता भामाशाह ल मैं सत सत वंदन करथों। हाँ, बेटी हरे, वाह, साधना। साधना सिन्हा जी और मया से लक्ष्मी के सुंदर भाव रखते हुए बेटी ला कोटि कोटि नमन करथों, जो सद्भाव विचार के साथ रामचरित मानस के संग में सिन्हा परिवार के द्वारा, और ऐसे ही आपके बेटी निरोग रहे, बल बुद्धि दे, ऐसे कृपा बरसे। एक बार जोरदार ताली जो 1001 रुपए हमर बेटी के नाम से दे हे, और हम तो चाहत हन ऐसे जहाँ बाप ऐसे हो, जहाँ बेटी के प्रति भाव प्रेम रथे, काबर बेटी संसार में सबसे बड़े कन्यादान होथे कथे। संसार में सबसे बड़े कन्यादान। हाँ, कतको पाप करे रखथे तो कन्यादान से ही करथे भैया कथे। और जेकर 100 भाग जुड़थे तेकरे घर बेटी आथे भैया, एला पक्का जान ले। और आज के वातावरण में ऐसे ही पुत्र हो, जैसे बेटी हो, जैसे नाम रोशन करे। हम तो कई झन कथे ना, बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ। हम बेटा भी बचाओ, बेटा भी पढ़ाओ। अगर बेटी, देखो, आज के युग के वातावरण ला देखते हुए ना भैया, ये दुनिया ला देखते हुए मैं एक ही बात कहना चाहता हूँ, अगर बेटी हे ना अउ माँ अस, तो बेटी के साथ में दोस्त बन, बेटी के साथ में दोस्त बन और हर बात को शेयर कर उनसे। बेटी तोला का चाहिए, का खाबे, का पहिनबे, कौन से गाड़ी चाहिए, का हे, हर बात शेयर कर। तब जाके वो बेटी तोर साथ। और अगर बाप हस ना और तोर बेटा हे, वो लड़का ला दोस्त बना और बोल का चाहिए बेटा, तब जाके आज की दुनिया में वो बेटा हा तोर साथ में रही। बोल शेयर कर, मोर बेटा हे कि दूर मत रह, हर बात को शेयर कर, ताकि हर बात तोर जानकारी में रहना चाहिए, तब जाके ये युग में वो निकल सकथे। और उसके लिए वक्त दो, समय दो। सिर्फ काम से, मोह से हम आज परिवार ला वक्त नहीं देथन, ओकर सेती हमर औलाद बिगड़त। कई बात ला औलाद के गलती कथन ना, गलत। कई बात माँ बाप के गलती हे। अब अभी भी मैं बात ला क्लियर के साथ बोल सकता हूँ। का सेती जानथा? एक लइका पढ़थे प्राथमिक शाला में, गांव के स्कूल में पढ़थे ना, त गांव के स्कूल के गुरुजी बार बार पालक ला बोलथे, आपके बच्चा पढ़े नहीं, खेलथे, पढ़ाई कराओ, ओला समय। लेकिन गांव के स्कूल के गुरुजी के बात ला हमर पालक मन एको झन नहीं समझन, 12 महीना काम से मतलब। मोर लइका ल मैं अंग्रेजी स्कूल में पढ़ात हूँ, वो टीचर डायरेक्टर, उसका बस्तर ठीक होना चाहिए, अच्छा, उसका टिफिन सही होना चाहिए, उसके पास एक मोबाइल होना चाहिए, 7 दिन में अलग अलग ड्रेस होना चाहिए, और आपके बच्चा नहीं पढ़ाई करत, उसको पढ़ाओ। वहां शिकायत आथे, तब मैं पढ़ाथों, ओला मैं काय कथों, इंग्लिश स्कूल में पढ़त तेकर सेती मोर लइका अच्छा है, नहीं बेटा, हैं? इंग्लिश का नहीं है, आप उसको समय दान कर रहे हो, और गांव के स्कूल में पढ़त हे, तेला कोई दान नहीं करत हस भैया, न समय दान करत हस, न ओकर पेरेंट्स मीटिंग में जात हस। और हम कथन हमर बेटी बेटा बिगड़त हे, क्योंकि हम समय नहीं दे रहे हैं उनसे, और समय देंगे, हमारे भी औलाद वही होगा। खाली पाप बढ़ेल भगवान जन्म नहीं ले, खाली पाप बढ़ेल नहीं, अच्छा माँ बाप बनेल घलुक भगवान जन्म लेथे भैया। अच्छा माँ बाप बनना भी जरूरी है। यही भाव रामचरितमानस हे। आइए, हम भी सुंदर भाव के साथ में मानस की यात्रा करत हन और सुंदर भोलेनाथ जी के प्यारे से भजन आप सबके बीच में गात हों। काबर एक सुंदर फरमाइश रहिस भोलेनाथ जी के। बड़ा ही सुंदर भाव के साथ आज सिन्हा परिवार में आनंदित भाव मिले हे, जेमे आज सद्भाव विचार आपके साथ में जुड़े हे दाई। जतका झन आप बैठे हो, हम चाहतन भी महादेव जी के प्यारा से भजन गात हो। जब हर हर हर, ओला आखिरी में गाबो हर हर। हाँ, अभी गाबो। अच्छा, तोर बर ले, तेकर बर गा दे हर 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 हर। हर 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 करथा। काबर भैया कहाँ जाने वाला होही शायद, कब खुशी में भाव। भाई साहब के कहना है कि एक प्यारा सा भजन हर हर भोला के सुंदर, बहुत सुंदर। चलिए, हम उस भजन को आपके लिए आप समर्पित भाव से, कब हृदय से आप। जब हर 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 भोला गुरु महादेव, जब हर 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 भोला गुरु महादेव। गुरु महादेव। जब हर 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 भोला गुरु महादेव, जब हर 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 भोला गुरु महादेव। जब हर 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 भोला गुरु महादेव, जब हर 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 भोला गुरु महादेव। तोर पाँवे मा बिराजे गा भोला चंदन खड़उआ, तोर पाँवे मा बिराजे गा भोला चंदन खड़उआ। तोर पाँवे मा बिराजे गा भोला चंदन खड़उआ, तोर पाँवे मा बिराजे गा भोला चंदन खड़उआ। तोर कमर मा बिराजे गा भोला बघवा के छाला, तोर कमर मा बिराजे गा भोला बघवा के छाला। तोर कमर मा बिराजे गा भोला बघवा के छाला, तोर कमर मा बिराजे गा भोला बघवा के छाला। जब हर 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 भोला गुरु महादेव, जब हर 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 भोला गुरु महादेव। जब हर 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 भोला गुरु महादेव, जब हर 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 भोला गुरु महादेव। तोर गला मा बिराजे गा भोला सर्पों के माला, तोर गला मा बिराजे गा भोला सर्पों के माला। तोर गला मा बिराजे गा भोला सर्पों के माला, तोर गला मा बिराजे गा भोला सर्पों के माला। तोर काने मा बिराजे गा भोला बिच्छू के माला, तोर काने मा बिराजे गा भोला बिच्छू के माला। तोर कान मा बिराजे गा भोला बिच्छू के माला, तोर कान मा बिराजे गा भोला बिच्छू के माला। जब हर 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 भोला गुरु महादेव, जब हर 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 भोला गुरु महादेव। जब हर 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 भोला गुरु महादेव, जब हर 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 भोला गुरु महादेव। तोर माथे मा बिराजे गा भोला दूजे के चंदा, तोर माथे मा बिराजे गा भोला दूजे के चंदा। तोर माथे मा बिराजे गा भोला दूजे के चंदा, तोर माथे मा बिराजे गा भोला दूजे के चंदा। तोर जटा मा बिराजे गा भोला महादेवी गंगा, तोर जटा मा बिराजे गा भोला महादेवी गंगा। तोर जटा मा बिराजे गा भोला महादेवी गंगा, तोर जटा मा बिराजे। बिराजे गा भोला महादेव। जप हर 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 भोला गुरु महादेव, जप हर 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 भोला गुरु महादेव। जप हर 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 भोला गुरु महादेव, जप हर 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 भोला गुरु महादेव। जप हर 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 भोला गुरु महादेव। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। बहुत ही सुंदर भाव के साथ भोले सिन्हा जी अउ भूमेश सिन्हा, है ना? बहुत सुंदर। सिन्हा परिवार से मैं कोटि कोटि नमन करथंव भोले भैया ला, जो आप सुंदर अपन गाढ़ी कमई ला आप दान के प्रति हमर मानस के सत्संग करते हुए एक परिवार के स्वरूप मानस के भजन में आप आनंद हो। एक बार जोरदार ताली बजा दो, जो 1001 रुपए के श्रद्धा सुमन अर्पण करे हे। काबर आज तक कहीं न कहीं भाव से दान अभी तक काकरो खाली नहीं गए हे, है ना? कई झन एकर भाव ला गलत भाव से समझत हे, लेकिन आज तक दान कभी खाली नहीं होय। आज तक कोई जगह हो, चाहे समय के दान हो, चाहे कन्या दान हो, रामचरित मानस में एकर सुंदर रूपरेखा बनाए गए हे, जेमे हम मानस की यात्रा करत हन। और ये मानस में देखो, कई बात देखो, आप ला ये लगत होही कि पारस भैया राजधानी रायपुर ले आए तो व्यंग बोलत कहिके, लेकिन मैं राजधानी रायपुर ले आए हूँ, तुमन गांव के हो। अउ गांव अउ शहर में अंतर का हे, जानथो दाई? गांव अउ शहर में अंतर का हे? शहर में पैसा हे, शांति नहीं हे, लेकिन गांव में पैसा नहीं हे अउ शांति अउ एकता हे। देख कतका सुंदर तुंहर एकता बता दिस। एक जगह बैठ के तुंहर रामायण, ये तुंहर गांव पहचान। तुंहर गांव में गाय ला पालथो, कुकुर आवारा घूमथे। हमर शहर में गाय ह आवारा घूमथे, कुकुर ला पालथे। तुंहर गांव में अनपढ़ व्यक्ति गाय चराय जाथे, हमर शहर में पढ़े लिखे मन कुकुर चराय जाथे, बिहना ले कुकुर चराथे। अउ जतका भाषा वो कुकुर के समझही, दूसरा के नहीं समझे। मोर घर के बगल में डोकरी डोकरा लकवा मार दे, बिहना ले चिल्लाथे डोकरी डोकरा, "मेरे लिए कुछ लेके आ जा बेटा, बहू, नाश्ता लेके आ जा रे," कि बिहना ले चिल्लाथे, लेकिन का मजाल ओकर बेटा बहू मन सुनथे। अउ ओकर बेटा बहू नहीं सुने, काबर जानता? बड़े बड़े कर्मचारी, हाँ, फुल पैसा ओकर कर, अउ ओकर बहू अपन सास ससुर ला खाए बर नहीं दे। अउ काबर खाए बर नहीं दे जानथो? काबर नहीं दे? खवही तहन जतनही कोन? हाँ, सुंदर भाव दे। खवही तहन जतनही कोन? त खाए बर नहीं दे। अब तें नी पतियाबे, उमन एक ठान कुकुर पोसे। वो कुकुर ह 45,000 के कथे। हमन एक जोड़ी बइला ले डारथन, ततका म कुकुर ल ले। तें नी पतियाबे, वो कुकुर ह 80 लाख के कार में घूमथे। वो कुकुर ह 80 लाख के कार में घूमथे। मैं वो कुकुर ला देखथों अउ मैं सोचथों, मैं तोरो पुरतू नहीं रे कुकुर। हैं? मैं त अतका कन पैसा, 80 लाख ही करेगा BMW में घूमना। तें नी पतियाबे, वो कुकुर ह ना, बिहना कुन याव याव करथे नी, त ओकर टूरा काय कथे, "अरे, इसको तो बाहर घुमाना पड़ेगा।" त तें कुकुर के भाषा ल समझत हस बेटा, अउ दई ददा के भाषा ल नी समझत हस। जे दिन दई ददा के भाषा ल समझबे, तबे रामायण हा समझ में आही। काबर जहाँ माता पिता हंसते हैं, वहीं भगवान बसते हैं, और जहाँ माता पिता नहीं हंसे, वहाँ भगवान नहीं बसे। माता पिता हंसना जरूरी। त रामचरित मानस में बाबा गोस्वामी तुलसीदास कथे, कहाँ हे भगवान? माता पिता। ये परिवार तुमन हंसत हो ना दाई, यही हे साक्षात बलराम भैया। कार्यक्रम कब सार्थक होही कि यहाँ सबके सब हम हंसते हुए मानस के यात्रा करत हन, ये हमारा खुशी हे। ये तो सबो ऊपर दुख आए हे, दुख काकर ऊपर नहीं हे? मैं बने हूँ, मोरो ऊपर दुख हे, तुहरो ऊपर दुख हे, कर्जा हे, बोड़ी हे, सबके हे, लेकिन सामान्य परिस्थिति में भी अपने को संतुलन करके चलना, यही इंसान का इंसानियत है। उसको संभालते हुए चलिए, क्यों न क्यों वो सुख बिल्कुल आपके ऊपर है। रामचरित मानस, तुमन कथो ना, मानस के जो चिंतन हे, यहाँ बाबा गोस्वामी तुलसीदास जी अवतार कहाँ ले? विप्र धेनु सुर संत हित लीन्ह मनुज अवतार, निज इच्छा निर्मिति तनु माया गुण गोपाल। विप्र धेनु सुर संत, विप्र याने ब्राह्मण, धेनु याने गाय। एक बात विचार करना, विप्र याने ब्राह्मण, ब्राह्मण के लिए भगवान अवतार ले हे। अब ब्राह्मण के लिए कैसे अवतार लिए हैं, देखिए, हम सद्भाव विचार से चर्चा करथन। दरिद्रता ब्राह्मण में हे दाई, लेकिन नहीं, दरिद्रता के लिए नहीं, हमरो लिए लिस, काबर हमरो में दरिद्रता हे, हमरो में मोह हे, ओकर सेती हमरो लिए भगवान अवतार ले हे। विप्र धेनु, धेनु याने गाय, गाय के बछड़ा होथे, बछड़ा के बइला बनाथन, बइला बना के हल चलाथन, हल चला के अन्न उत्पन्न करथन, अउ ये अन्न उत्पन्न करके कर्म के प्रधानता बनथे। हाँ, बिना नहीं। त विप्र धेनु सुर, सुर याने देवता, देवता याने कामना, जे देवी देवता जादा देथे, ओकर कर हमन कामना करथन। सुनना, ध्यान से सुनना, मानस के कैसे। संत याने मोक्ष, संतों याने मोक्ष, संत याने मोक्ष के प्रदत्त भाव बताए गए। रामचरित मानस में बाबा गोस्वामी तुलसीदास कथे, ये सब ल हम अगर मानस में धारण करन और मानस में सब एकाग्र रूप से चर्चा करन, तो भगवान के अवतार एकरे लिए ले हे। और सबके सब खुशी के मारे जब रोइस लइका, चारों लइका, तो सब झन हे तउन चिल्लाना शुरू करिस, "बधाई हो राजा साहब, बधाई हो, आपके घर में ललना अवतार लिए हैं।" दिन के 12 बजे नवमी तिथि चैत महीना भगवान राम के जन्म। चैत के महीना नवमी तिथि में भगवान के जन्म ली और सबके सब वंदन करिस। का कथे कि माँ धन्य हे वो माँ मन ला जो चारों ललना ला मस्त जन्म दे हे, वो धन्य मानिस। और वो धन्य के भाव रखते हुए सबो झन कथे, मैं तोला बंदौं कौशल्या महतारी। कितना सुंदर भाव देखिए, मैं तोला बंदौं कौशल्या महतारी। मैं तोला बंदौं कौशल्या महतारी। तोर कोरा में राम खेलत हे, तोर कोरा में राम खेलत हे, दे दे के किलकारी। मैं तोला बंदौं कौशल्या महतारी। मैं तोला बंदौं कौशल्या महतारी। चौथे पन मा राजा दशरथ बेटा पाइस चार। चौथे पन मा राजा दशरथ बेटा पाइस चार। सबके मयारू चारों ललना खेले अंगना दुआर। सबके मयारू चारों ललना खेले अंगना दुआर। झुमर झुमर के नाचन लागे, झुमर झुमर के नाचन लागे, नाचे फूल फुलवारी। मैं तोला बंदौं कौशल्या महतारी। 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 सबके सब माँ के वंदन करिस, कौशल्या माता ल वंदन करिस, माँ वो मन, अउ सब देवी देवता मन वंदन करिस। अब समय सुंदर, दिन के 12 बजे जन्म लिस, दासी मन ल दान करिस, कितना दान करिस, माला पहिने तेल दे दिस, हाँ, कोनो प्रकार। अब कइसे होइस? नंदी मुख सराध करी। देखो, सुनत रहा, 6 दिन में छठी। हाँ, सुनत रहो, कइसे बना हे हमर परंपरा सनातन। 6 दिन में छठी, 3 दिन में तीज नहान, 10 दिन में 10 करम, 13 दिन में तेरही, अउ साल भर में बरसी। एकर से अलग नहीं हे भइया। हाँ, कभी भी कोई सनातन में जाना, सनातन में स्पष्ट अतका हर हे। अब हमन तो 6 दिन में छट्ठी नहीं, कई देखे छट्ठी कइसे मनाथे तेला, कई जगह छट्ठी में, वो दिन एक ठन छट्ठी में गे रहेंव। अब गाना गायन, सोहर गाना, त लान न गा लइका ला हमन ला आव कर, तू आगू में बइठे ती या तो एक त जेकरे छट्ठी में गे रहेन तिही आगू में बइठ के रामायण सुनत रहे। अउ गाना गा तू अब्बड़ ताली बजा। अउ अपन छट्ठी में जब सोहर गा त अतका नाचिस उ लइका ह। वाह, 5, 6, 7 साल के लइका हे गा। मैं केहेंव, धन तुंहर घर एको दिन पइसा कौड़ी नइ आइस होही गा, 7 साल में तुमन छट्ठी ल अतका दिन ले नइ रोके। अरे कहींच नइ खवात हन छट्ठी ल, त 6 दिन में छट्ठी मनाना चाहिए। हाँ, अच्छा, ये चीज और बतात हंव, रामचरित मानस में करथे, नंदी मुख सराध करी, नंदी के मुख से पानी निकलत हे, भगवान राम ला नहा, जात कर्म सब कीन्ह, नंदी महाराज ला नहा दूहू, अउ पानी में लइका ला नहानहू, छट्ठी के दिन। ओकर कर्म में कोनो प्रकार से गलती होथे ते ह खतम हो। अब हाटक धेनु बसंत मनि, अब सब दान नइ हे, धेनु के दान करना चाहिए। अब कहाँ दान करथे? अउ दान कर दिही ते गाय ल लेगे नहीं। आजकल दान कति गाय ल करथे देखे, अब्बड़ चोट्टी हे तेला, जेला अपन बांधे नइ सके तेला हमन ला देथे, त हमन कति करा बांधन, कामे लेके बोले थे। हमन एहम लेगन स्कॉर्पियो में बइठे, कामे लेके बोला। अब वो तोरो करा नहीं, अउ उसने दान का भाव नहीं हे, दान कभी भी सोच समझ के करना। हाँ, तोर करा नहीं हे ना पइसा, त भगवान डायरेक्ट कही, तोला पइसा धर के भेजे रहेंव रे, पइसा धर के भेजे हंव, तोला खाली हाथ भेजे हंव, अउ खाली हाथ लेगहूं। तोर शरीर ला रचना भर करे हंव, वो मुड़ी बनाए हंव, हाथ बनाए हंव, पांव बनाए हंव, मुंह बनाए हंव। हाँ, त का का करना हे तोला मंदिर में आके? पइसा मत खोज, तोर पइसा बदल जाथे। अउ मैं नइ बदलों, मैं आदि तक चार ठन युग होइस अउ चारों युग में मैं एके झन हावों, अभी तक नइ बदलों। तुम्हर पइसा बदल जाथे। वो अभी 2000 बनाए रहे, कहाँ गे? लुका गे धुन नइ लुका गे? 500 बनाए रहे, बदली धुन नइ बदली? 50 बदली धुन नइ, 20, सब बदलत नहीं। तोर पइसा बदलथे बेटा, मैं नइ बदलों, मोर करा पइसा मत खोज किहिस। अगर तोला दान करना हे त कइसे दान करबे जानथस? तोर दू ठन हाथ दे हंव, ये दूनों हाथ ह श्रद्धा के फूल हे। देख भगवान कइसे किहिस, ये दूनों हाथ श्रद्धा के फूल हे अउ तोर मुड़ी बनाए हंव, मुड़ी में कान नाक सब सजाए हंव, ये हा नरियर हे किहिस। तोर मुड़ी ह नरियर हे, अउ ये श्रद्धा के फूल हे। त ये दूनों ठन हाथ ला श्रद्धा के फूल ला चढ़ा, अउ ये नरियर ला मढ़ा, फोर मत। मैं तोला फोरे बर नइ कहत हंव। अउ फोरबे तहन ते खाबे, अउ खाबे तहन मोला बदनाम करबे, भगवान खा दिस कि। तेकर ले चढ़ा, मैं देखना चाहत हंव तोर में कतका समर्पण हे। हमन चढ़ाथन उसने? नइ चढ़ा। हमन तो 20 रुपया के नरियर, अउ भगवान ला काय मांगथे जानथस? हे भगवान, मोर इंदिरा आवास ढला जाथे। बाप रे, 20 रुपया के नरियर अउ 3 लाख के बजट पेश करे सो कर। हैं? वो कहाँ ल दिही? 11 रुपया ल चढ़ाई, अउ कइसे कथे, "हे भगवान, मोला सुख दे, समृद्धि दे, वैभव दे, मैं नशा।" बाप, ओतका ल कहाँ ल दिही बिचारा? तोर सुख बर पइसा चाहिए, वैभव चाहिए, सब। कई झन ला देखे हंव, कई भाव, काम करना न करना, अउ महाराज अइस तहन कइसे बिचरवाथे जानथस? ना अपन काम करे, अउ डायरेक्ट कइसे बिचरवाथे, "हमर घर लक्ष्मी टिकेच नहीं।" तब कमाथस, कहाँ ल टिकही? हमर मन के स्वभाव हे मनुष्य, मनुष्य कतकी स्वभाव हे। अउ काक से तिया लाल हन जानथस, हमन ला सब फोकट के मिलथे ना। देख, 35 किलो चाउर फोकट के, फोकट के नून, 1000 हमर माई लोगिन ला मिलथे, तेकर साग सब्जी लेथन। हमर टूरा स्कूल जाथे ते ह 12 बजे उहें ल खा खाथे। वो पैंट कुर्ता पहिने ते स्कूल के, नोनी योजना निकलही तहन हमन नोनी के बिहाव करबो। अउ हमर इंदिरा आवास कइसे नइ बनत हे कि हमन सरपंच ला बदल बदल के बनाबो। अउ कुछ बूता करत हन? खाली 12 महीने योजना ल देखत हन, कौन सा योजना कैसे आएगा। अउ आज तक नइ जाने ये योजना हमला निर्बल करत हे। एमे ओमन बने करत हे, ओमन कुछ नहीं, तोला खेलात हे, अउ ते खेलत हस, अउ ते फंसत जात हस। एक झन बंद करत हे, एक झन चालू करत हे, एक झन फेर बंद करत हे, एक झन, अतकी तो होथे का? हाँ, अउ कुछ करिस? सब झन मस्त हे, कोई गलत नहीं हे भैया, कोई नेता गलत नहीं हे। हम तो शुरू ले देखत आत, जहाँ हमर जानकारी। अजीत जोगी बनिस, मस्त सुंदर, हाँ, जोगी डबरी कोड़वाइस, बड़े बड़े भारी चाउर कमाए, मस्त, वहू बने चले। का गलत करिस? मस्त, वहू हे। ओकर बाद में रमन सिंह जी, मस्त डॉक्टर रमन सिंह हे, 15 साल वो शासन चलाइस, वो गाय बांटिस, मोबाइल बांटिस, चाउर बांटिस, क्या सुंदर, वो बढ़िया सुंदर, वो का गलत चलाइस? ओकर बाद हमर भूपेश जी आइस, क्या बात, वो भी सुंदर, सबके कर्जा माफ कर दिस, आह, गदगद ले। हाँ, सबके धान के रेट ला बढ़ा के छोड़ दिस, सब झन खुश। ओकर बाद भूपेश के बाद दे सांस मस्त विष्णु साय दीदी, ये सांस आए फोकट के का 1000 डालवा देथे। अउ का गलती करत हे? कोई गलत करत हे? कोन गलत करत हे ले बता? तोला फंसे हस अउ ते परपंच में फंस के फंसत हस। ओमन कहीं नहीं, वो ह बंद कर रहिस, ए ह चालू कर दी, बस खतम। हमन ओतकीच में ओकर सेती मानस ला किहिस भैया, मानस में सब चीज हवे दई। ये दे बइठे ना, तुमन ल भले लगत होही, मैं काकर सेती इसने समझात हों जानथो। रामायण ले ज्यादा आज के दौर में आप अभी बइठत हो, तुमन बइठारे बर, काबर 2 घंटा बइठो, अभी 2 घंटा बइठो कि बइठारत हों, काबर जेकर तुमन बइठे तो फोकट वाला नहीं हो, ये ह यज्ञ हे। हाँ, बलराम भैया के खर्चा लगे, अउ तें नी सुनबे, हाँ, ये खर्चा हे। अउ खर्चा में देख, पंडाल वंडाल सब पैसा में हमू ल लाने हो, हम पैसा में आए हन, तुमन ला रामायण पढ़इया कस भले लागत, हम पैसा में आए हन, अउ पटिस तब आए हन। सोझे रामायण वाला नहीं होना। गोठियइया मन भले कहत रहिथे, हम रामायण पढ़ रहे हैं, भक्ति में, भक्ति में नहीं आए, पैसा नहीं देबे त नहीं आए। अब्बड़ गोठियात रहिथे चाट चाट, 500 ल कम कर दे तो रामायण वाले नहीं आए। काबर जानथस? एमे अर्थ, भक्ति सब जुड़े। अच्छा, मानस से कैसे सुंदर भाव जानथस? कई झन ह, आज हमन कहाँ फंसत हन जानथस? देख, अब हमर जीवन में गुरु नहीं है। आज के लइका मन काबर फंसथे? गुरु नहीं है। अउ गुरु बनाना चाहिए। 75% मनसे गुरु नहीं भैया, खाली वो खाओ पियो मस्त रहो, जियो मोबाइल में व्यस्त रहो। आज के गुरु कोन जानथस? ये दे, ये दे। इला पूछथे, कहाँ जाना है, रद्दा बताथे, कतका पैसा निकालना है। अब धना देख, काकरो का धान नापे काठा नहीं है, गाय बांधे कोठा नहीं है, ना धान राखे कोठी नहीं है, सब्बो ई हरे। ये मोबाइल है, सब बुता ल इही में करथे। लइका पढ़त हे इच में, रस्ता पूछत इच में, कौन से साड़ी मंगाना है, इच ले लानथे। हाँ, समय समय सब, ई ह कोठी ए, कतका फोन, 1 रुपया खाही तहू ल फोन पे करथे। हाँ, सब ल इला धरे धरे के इच हरे, गुरु नहीं है। अउ गुरु नहीं, ये सब ल बता दिही, ले पूछ। रद्दा ल बता दिस, पैसा ल बता दिस, पानी कब गिरही तेला बता दिस, सब ल। काली तें हा एला पूछबे, हमन बाप बेटा झगरा हो गेन, कैसे करन कहिके। एला पूछबे न का, काली बिहना ल पूछबे, हमन बाप बेटा झगरा हो गेन, कैसे करन? ये बताही, मोला कोई पता नहीं है कहिही। अब आज एकरे सहारा लेथे। आज भी पहली सास ह बहू ल पूछे, बहू सास ल पूछे, अब पूछथे? नहीं पूछे। पहली अगर नहीं जाने ना बहू, त अपन सास ल पूछे, मैं पटवा भाजी ल कैसे रांधों माँ, ऐसे कहे तहन ओकर सास ह मस्त बताए। ये दे बेटी, ठीक है, हाँ, बला के बिठारे। कैसे बताए जानथस? ये दे बेटी, पटवा भाजी अउ तिवरा दाल ला एक पानी उसन दे, निथार दे, कढ़ाई ल मढ़ा दे, तेल ला जार दे, हाँ, अउ लहसुन सुंदर अकन फोरन दे दे, अउ चनचन ले बघार दे, रांधबे तहन हमन खाबो। ऐसे कि कहा, अउ मस्त लागे। अब नहीं पूछे, अब काबर नहीं पूछे जानथस? अब वो बहू ल मान लो जाए, काबर नहीं पूछे, वो अपन टिकावन में 20,000 के मोबाइल धर के आए। त मान लो जाए ओकर सास ह कही ना, रमकलिया ल बना दे बहुरिया कही, तो नहीं पूछे, वो मस्त मोबाइल ल धरही अउ रसोई में जही, ऐसे मूड़ ल संवारत संवारत कही, मैं रमकलिया ल कैसे बनाओं गूगल महाराज कही। तहन गूगल महाराज भड़ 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 निकलथे अउ निकल के कैसे कही, सबसे पहले अपने सिलेंडर चालू कीजिए कही, टिकावन के कढ़ाई को रखिए, रिफाइन, हाँ, रिफाइन तेल को डालिए। ओकर बाद कैसे कही, जीरा का फोरन दीजिए। ओकर बाद का कही, आप भिंडी को काट के धो या धो के काटे कि पूछथे, अगर काट के धोगे तो फिर वो तिड़ी बिड़ी हो जाएगा, उससे अच्छा पहले धोइए, उसके बाद तलिए, फिर उसको, हाँ, हल्का से तलिए, फिर एवरेस्ट मसाला डालिए। ओकर बाद कैसे कही, हल्का से नमक को चख लीजिए कही, तहन गुप ले खा देथे, फिर हल्का से नमक, फिर तीन घाव खा दी। क्या सुंदर भिंडी बनाइस कि हमर सात पीढ़ी में कोनो नहीं बनाइस, तइसने बनाइस, लेकिन ये नहीं बताइस कि सबसे पहले किसको परोसना है। एला तोर सास बता रहिस बेटा कि सबसे पहले भोजन बनने के बाद देवी देवता ल खवा, ओकर बाद सास ससुर ल खवा, अउ आखिरी में, हाँ, तोर पति देवता ल खवा, अउ आखिरी में ते खाबे। ये बात ला तोर सास बताही, गूगल नहीं बताही। गूगल ओतके ल बताही जतका ल जानत हे, बाकी ल गूगल नहीं जानत। गूगल में ते पढ़ाई कर सकथस, हाँ, संस्कार नहीं पा सकस। अउ जहाँ संस्कार नहीं है, कौन से पढ़ाई, क्या पढ़ाई है? आज विचार करके देखो, एला देख देख के हमन जतका चलत हन, हमन लोग लइका मन ला बतात हन, एमे हमन ला संस्कार आथे का? नहीं आथे। हमर घर अउ बिगड़त जाय। जे धारावाहिक देखत हन, तो धारावाहिक वास्तव में तोर घर में घटत होही? ले बता तो, कोई झन बता दे कि हमर छत्तीसगढ़ में कोन ऐसे औरत हे जे पांच पति से विवाह करे होही? होही? वो में दिखाथे उस अदर बिहाव यहाँ भी होना, ऐसे कोई बहू बेटी नहीं उसने हमर छत्तीसगढ़ में, लेकिन विदेश के खेल को यहाँ खिलाया जाता है, यहाँ दिखाया जा रहा है और आप उनको देख के अपने जीवन में वरण कर रहे हैं। यही हमारी गलत है। आज अंग्रेजी के विचार करके देखो, तुमन ला लागत होही पारस भैया रामायण वाला हे, तेकर घर, या मैं ही रामायण वाला, मोरे घर जीत जान जाए। हाँ, मैं काबर कहत हूँ गुरु बनाए बर जानथस? आज जे पात ते गुरु बन जात। ये देख कन जान डार देना, रामायण पढ़े बर, काकरो भागवत ला पढ़ देथन, काकरो शिव पुराण ला पढ़ देथन, काकरो साखोचार ला पढ़। त पहिली देख ले तो मैं पढ़े के लइक हों का? मैं काबर देख, मोला कई झन कथे ते भागवत पढ़थे, त मैं भागवत नहीं पढ़ सकूं। काबर जानथस? मैं भागवत पढ़हूं, तुंहर पुरखा नहीं तरे। काबर? मैं जात के मरार हों, मैं जात के मरार हों, त मोर भागवत पढ़े ल तुमन नहीं तरो। ओकर बर बाम्हन ल भेजे हे, मंतर माढ़े। काबर जानथस? ते करबे बूता ल, बाम्हन ल डायरेक्ट बोले। चार ठन जाति हे भैया, शूद्र, वैश्य, क्षत्रिय अउ बाम्हन। बाम्हन ल भेजे, ते पूजा करबे, मोर बात ल बढ़ाबे, वेद पुराण के बारे में बताबे दुनिया ल, पी खा के किंजरबे मत। ओला पिए खाए बर नहीं भेजे, पूजा करबे कहिके भेजे। पिए खाए बर ए मन ल भेजे, दे हमन शूद्र मन ल, हमन हाबन ए दे, हमन पी खा के किंजरबो। हमन शूद्र अन, काबर? एमर कका बबा मन पी खा के किंजरत रहिन, एमन पी डारही। काबर? एकर वंशज में पीनेच खाने वाला रही। लेकिन वो नहीं, काबर? ओकर वंश उत्तम कुल में हे, वो ब्राह्मण हे, तो वो नहीं कर सकता। अब हमन ला कइसे कथे उसने? या भगवान चाहतिस तब पंडिताई करतिस गा, का जरूरत ओला बाम्हन के पूजा करे के? ओमन तो उत्तम कुल में रहिस, लेकिन बार बार बाम्हन से पूजा काबर करवाए? ये ला पहिली जान। त ते मोला मत पूछ, ते मोला भागवत के बारे में मत पूछ, ते मोला काबर पूछबे जानथस? मोला ते मुरई के बारे में पूछ। मैं काबर मरार, तान तोला बताहूं कइसे बोथे, कइसे कांदा धरथे। मोला जिमी कांदा के बारे में पूछ, तान बताहूं, अइसने बोहूं तान कांदा धरही। अउ ते एला मत पूछ, हम यही करते हैं, हमें जानकारी होगे। बलराम भैया हमर से भागवत पढ़ावे का, वहू भैया कहे, "क्या बात पढ़थस भैया," लेकिन मोर से नहीं तरो। हाँ, रामचरित मानस में भाव हे कि नहीं, उससे कराइए, गुरु बनाओ जान के, पानी पियो छान के। पानी के लिए एरो लान सकथो, वैसे गुरु भी स्पष्ट भाव से बनाइए, जिससे आपको जानकारी हो, जिससे आपका रास्ता भी सही हो, आपकी पूजा स्पष्ट करने से आपका मार्गदर्शन हो। लेकिन हम गलत करथन, हैं? यही भाव रामचरित मानस में बताए भैया, जेला हमन पढ़त हन। आइए, हम भी सुंदर भाव के साथ में, कलयुगी भाव के साथ में कलयुगी सुंदर चर्चा करन और कलयुग के सुंदर चर्चा करते करते एक प्यारा सा भजन आप सबके बीच में रखे के प्रयास करन। माटी के ओढ़ना, माटी के बिछौना, माटी के बनही सिराना, हरि नाम लगाना रे मनवा, हरि नाम लगाना। मितवा मितवा, मितवा, मितवा। आए हस अकेला तेहा जाबे गा अकेला। सुंदर काया तोर माटी के ढेला। आए हस अकेला तेहा जाबे गा अकेला। सुंदर काया तोर माटी के ढेला। माया के बने हवे तोर कहानी। तन के खातिर होगे हों बदनाम, तन के खातिर होगे हों बदनाम, तोर प्यारा जिंदगी। तन के खातिर होगे हों बदनाम, मोर प्यारा जिंदगी। आए हस अकेला तेहा जाबे गा अकेला, सुंदर काया तोर माटी के ढेला। आए हस अकेला तेहा जाबे गा अकेला, सुंदर काया तोर माटी के ढेला। माया के बने हवे तोर कहानी। तन के खातिर होगे हस बदनाम, तन के खातिर होगे हे बदनाम मोर प्यारा जिंदगी। तन के खातिर होगे हे बदनाम मोर प्यारा जिंदगी। माँ के गरभ में तैं हा प्रभु ला गोहराए हस, भाग्य के गठड़ी धर के दुनिया में आए हस। बड़ा भाग वाला सखी मानुष तन ला पाए हस, मोह माया में फंस के समय ला गंवाए हस। चार दिन के जिनगानी संगवारी, झन करना मनमानी संगवारी। चार दिन के जिनगानी संगवारी, झन करना मनमानी संगवारी। माया के बने हवे तोर कहानी। तन के खातिर होगे हों बदनाम, तन के खातिर होगे हों बदनाम मोर प्यारा जिंदगी। तन के खातिर होगे हों बदनाम मोर प्यारा जिंदगी। ये तक किता, तक किता, ये तक किता, तक किता, किला तक, किला तक, तक दिन, तक दिन, तक दिन। कइसे बतावंव तोला मन के ये बात ला, बारो ये महीना संगी मया हवे साथ गा। आना अउ जाना संगी दुनिया के रीति हे, तोर संग जिनगी संगी तोर आप बीती हे। चार दिन के जिनगानी संगवारी, मर जा करारी। चार दिन के जिनगानी संगवारी, मर जा मिली जगह करारी। माया के बने हवे तोर कहानी। तन के खातिर होगे हों बदनाम, तन के खातिर होगे हों बदनाम मोर प्यारा जिंदगी। तन के खातिर होगे हों बदनाम मोर प्यारा जिंदगी। आए हस अकेला तैं हा जाबे गा अकेला, सुंदर काया तोर माटी के ढेला। आए हस अकेला तैं हा जाबे गा अकेला, सुंदर काया तोर माटी के ढेला। माया के बने हवे तोर कहानी। तन के खातिर होगे हों बदनाम, तन के खातिर होगे हों बदनाम मोर प्यारा जिंदगी। तन के खातिर होगे हों बदनाम मोर प्यारा जिंदगी। तन के खातिर होगे हों बदनाम मोर प्यारा जिंदगी। मितवा। होगे हों बदनाम मोर प्यारा जिंदगी। मितवा। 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 तन के खातिर होगे हों बदनाम मोर प्यारा जिंदगी। ये तक किता, तक किता, ये तक किता, तक किता, किला तक, किला तक, तक दिन, तक दिन, तक दिन। सियावर रामचंद्र की जय। जय हो। तो सुंदर भाव के साथ में रामचरित मानस में यात्रा करत करत जात हन दाई, और सुंदर बैठे हवो। एक बार जोरदार ताली बजाओ। जतका झन बैठे हो, सोहर गाय बर हे ना, तो सोहर गाहूं। ये दे, थोड़ा से भजन गाहूं, तहान आरती करहूं, आरती के बाद सोहर गाहूं, है ना, ज्यादा समय नहीं लों तुंहर मन के। अच्छा, सब झन बैठे रहो, जतका झन बैठे हो ततका, ज्यादा समय तुंहर साथ में नहीं लों, काबर जितने सुंदर भाव के साथ रामचरित मानस की यात्रा करत हो, उसने सुंदर भाव के साथ में हम यात्रा करत रहो। ठीक, ठीक, हाँ। बहुत सुंदर भाव से कथा सुन करके भैया हमर भोले भाई के सुंदर भक्त है शिव जी के, और ऐसे सुंदर भक्त जन के सुंदर भाव में 1001 रुपए के श्रद्धा सुमन अर्पण करे है। एक बार जोरदार सिन्हा परिवार के लिए कोटि कोटि नमन आदरणीय गुरुदेव के। और ऐसे सुंदर भाव के साथ हम मानस के यात्रा करत हन, जेमे ध्यान से सुनत रहा दई, जेमे हमन सबके सब सत्संग देखो। मानस ल मैं एकर सेती ऐसे भाव से मैं परोसथों, जे भाव से हमन ल समझ आ जाए। हाँ, जैसे कि तुमन ला, जैसे कि हम रामचरित मानस ला जानथन भरे मानस, ये मानस ला कैसे जानकारी लेबो? देखो, आज विचार करके देखो, तुमन भले मोला लागत होही तुमन रामायण वाला भैया, नहीं, मैं रामायण वाला, मोरे घर जी के जंजाल कथों, तेनी पते अबे मोर लइका 2000 पैसा मांगिस, अब ओकरे बर नौकरी करथन। खस ले निकाले, वो 2000 के नोट ल दे दे, वो दारी चलत रही। त काय करिस जानथस, मोर लइका 1100 चुंदी कटवा कहिस। ले बता, टीकाकार के लइका 1100 चुंदी कटवाए। अब कैसे चुंदी कटवाए? गोल वार चन चन ले काट दे, दे करा जंवारा बोए का छोड़ दे हत कर। अच्छा, छोड़े बने करे, बोल चुपचाप रहन देतिस, वहू ले से मशीन में उठा दे, कुड़ुक सिंह बरोबर, हवा में फुट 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 उड़ा। वो लइका ल पूछे में, "काय बाबू?" कथे, "फैशन हे।" कथे, "फैशन नहीं बेटा, टेंशन हे।" कोनो जगह लड़ाई झगड़ा हो, रब रब ले धर के भका भक मार खा गे। तोर मन के जींस लेबे तो लइका नहीं पहिने, अपन मन के जींस लेथे। कौन से जींस लेथे? दोनों ठन माड़ी चिराए रहना चाहिए। अब वो जींस पहने रहिथे, पूरा कनिहा में नहीं रहे, आधा दूर ले रहिथे, तोला डर लागत रही, कतका बेर खसल जाही के। ओकर बाद भी गली मीट मीट रेंगत रही, कौन जानी बने पहने रहिथे, तब कहथे। अभी तक मोर उमर में दू प्रकार के चुंदी देखे, एक ठन सादा, एक ठन करिया। डोकरा हो गे ते सादा, जवान हस ते करिया। फिर मोर रायपुर में देखथों दादा, अतकी चतकी आगू आगू काकरो हरियर, काकरो नीला, काकरो पीला, ये तोर मुड़िए धुन बगीचा हे। ऊपर में गोंदली बोंवत हे। अच्छा, लड़का मन के बात थोड़े, लड़की मन घलू 3 दिन के 3 दिन ब्यूटी पार्लर। फिर कौन जानी दादा, बिरोनी बिरोनी में का हे? मतलब हमर रायपुर के गोठ हे भाई, तुम्हर गांव के ला निकाल, तुमन मत हो, तुम्हर गांव कहाँ ब्यूटी पार्लर? अंग्रेजी पढ़ना गलत बात नहीं हो दाई, लेकिन अंग्रेज मन के संस्कार को हम फॉलो कर रहे हैं, ये हमारी गलत है, क्योंकि अंग्रेज के संस्कार में हमारी संस्कार में सभ्यता नहीं। हाँ, तोर लइका कहाँ पढ़त हे? अंग्रेजी स्कूल में। मोर लइका कहाँ पढ़त हे? अंग्रेजी स्कूल में। अंग्रेजी गुरुजी का सिखोही? सुबह उठते ही अपने पेरेंट्स को गुड मॉर्निंग बोलना। लइका खटिया में सुते सुते कथे, "गुड मॉर्निंग पापा।" त ओकर पापा खुशी रखे, नी कहे। ओकर पापा घलो कहे, "गुड मॉर्निंग बेटा।" तोर गुड मॉर्निंग, ओकर गुड मॉर्निंग टकरा गे, कुछ मिलिस? लेकिन हमर हिंदी और संस्कृत पढ़ाने वाले गुरुजी का कहे जानता? सुबह उठते ही अपने दोनों हाथ को जोड़ना, अपने से बड़ों को नमस्कार या प्रणाम करना। प्रणाम करने से आपको आशीर्वाद मिलेगा। करके देख, प्रणाम बड़े भैया, खुश रहो भाई, प्रणाम बड़े बाबू, राधे राधे, जय जय श्री कृष्ण, जय जय श्री राम। ये हमर भारत के संस्कार हे और रामचरित मानस ये बात ला सिखाथे। बता, अंग्रेजी कहाँ शुरू होथे जानथा? देख, अंग्रेजी के भाव नहीं बता। देखो, अंग्रेजी शुरू कहाँ ले होथे? ए से एप्पल। अंग्रेजी कहाँ शुरू होथे? ए से एप्पल। और छोड़थे कहाँ? जे से जेबरा। जेबरा में छोड़ दिस, गेबड़ा ल धर दिस, खत्म। अब हिंदी कहाँ शुरू होथे? अनार के आ, अनपढ़ से शुरू होथे और छोड़थे कहाँ? ज्ञानी का, ज्ञानी बना के छोड़ देथे। ये हमर भारत के संस्कार हे और रामचरित मानस ये बात ला बताथे, ओला बता तो लइका ला। हाँ, अंग्रेजी में जतका लरा जरा कथे ते मन बने बने कथे, नित कई हाथ देखबे। अब हमर लइका मन अंग्रेजी ल सीखत सीखत सब ल भुलागे, दाई केहे भुलागे, माई केहे भुलागे, माँ केहे भुलागे, बाबूजी केहे भुलागे, चाचा केहे भुलागे, काकी केहे भुलागे, मामी मामा सब ल भुलागे, अंग्रेजी म कथे। त अंग्रेजी म जतका लरा जरा कथा तेहा बने लागथे। ले, अंग्रेजी म अपन माँ ल काय कथे जानथो? मोर तनी देखत रहनो। मोला देखे करो न, महूँ फेयर एंड लवली लगा के बैठे हूँ। मोला देखो न वो। मैं तो 1 घंटा, 1.5 घंटा बर आए हूँ, तो मोर टाइम हो जाता। मैं ज्यादा बेरा वाला नहीं हूँ, मैं फिक्स वाला हूँ। हाँ, अब सुनत हे भैया, बैठ गए ना, अब जात रहिथे, मैं सुना देत हूँ। हाँ, बता, अंग्रेजी के सुनत रहा, अंग्रेजी में अपन माँ ल काय कथे जानथो? मदर। काय कथे? मदर। अब पिताजी ला फादर। हाँ, भाई ला ब्रदर, बहिनी ला सिस्टर, हाँ, चाचा ला अंकल, चाची ला आंटी, इसे कथो ना। त काली बिहना ल तोर माँ ल कबे, कहाँ जात हस मदर? चार घांव मदर कबे अउ चार घांव फादर, फादर कबे, खदर बदर हो जाथे। भगवान कसम, रट ले दे दिही तोला, तोर अक्कल आगी लगे हे कि, हाँ? अच्छा, अब बीच में काय किहिन तहन अपन के माँ ला मम्मी, पिताजी ला पापा, कहाँ हे रापा। अउ अब काय कहत जानथस, हमर रायपुर में सुनथों भाई, अपन के माँ ला मोम कथे, मोमबत्ती धरा दे तहन टघलाथे। अइसे करे तहन महतारी बिचारी टघल जाथे। त मोम माने, हाँ, अपन के माँ ला मोम कथे, अउ पिताजी ल डैड कथे, DADD याने समाप्त, तोर ददा च नी कस लागथे, डेट खतम हो गे होगा। हाँ, अब ते विचार करके देख। त ते जतका अंग्रेजी के जतका ते बर्थडे च मनाथे, बर्थडे उसने नहीं मनाए जाए। अउ अभी तक मैं बतात भैया, सनातन में रहू ना, तुमन ल बतात हों, आज के लोग लइका मन ल कोन बिगाड़े, ये अंग्रेजी वाला मन। हाँ, जन्मदिन के कदापि खान पान ज्यादा वो नहीं करना चाहिए ना, किसी जीव के हत्या नहीं करना। आजकल जतका जन्मदिन ल देखबे, त उही दिन पीथे खाथे, मन माने गिरत हपटत माड़ी कोनी फोर के आथे। वो तोर जन्मदिन हे बेटा, वो दिन दुनिया में आए हस, बढ़िया खीर पूड़ी बनाथे, इससे सियान मन के पाँव परथे, दीपक जलाथे। त वहाँ विदेश मन के देख, मोमबत्ती ल धरही अउ अंग्रेजी वर्ड में गाना गाही, "Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, Manglu," अइसे नहीं कथन का? Happy birthday to. अब मोमबत्ती ला फूंकथन, ये बता ते ओकर उमर ला बढ़ाए गे हे, धुन बुझाए गे हे, ओकर उमर ला बढ़ाए बर गे, उज्जवल होय के गे हस भैया, ओकर दिया ल बुझा मत दे, ओकर दीपक प्रकाश। नहीं तो हमर सनातन में एक ठन फोटो राख के दे, दिया जला, 1 किलो मिठाई लान ले, एक ठन नरियर, दीपक ल जला, नरियर ल फोड़, मिठाई ल बांट, जतका सियान हे तिकर मन के पाँव परबे, तो सियान मन आशीर्वाद देही, सुखमय रह बेटा, जइसे दीपक हे तउन प्रकाशमय हे, वइसने तोर उज्जवल भविष्य के कामना करही, अइसने बुगुर बुगुर बरत रबे बेटा, हमर आशीर्वाद हे कि ये समान समान में हमारी जन्म हे, ये शुरू ल मनात आथे भाई जन्मदिन। ए, कहाँ हे अंग्रेजी के? अभी जब हमर रायपुर में एक ठन घटना घटे, शादी होत रहिस, बढ़िया शादी के मंडप, दाम्पत्य जीवन हे, 3 दिन के बिहाव कर, हाँ, हरदी ह शरीर में रचना चाहिए। एक आध दिन के 15 मिनट, 20 मिनट के बिहाव मत रख, त ओकर सेती नी टिके, तोर हरदी नी टिकत हे, तोर जीवन घलुक नी टिकत हे। हाँ, काक सेती, काबर शादी के महत्व ला मनोरंजन बना ले। आजकल तो अइसे शादी करत हे, लइका ल कॉलेज गे हे, कहाते छे कर दे ददा, मोर बेटा कहाँ गे हे? कॉलेज, संझा कुन माला पहिन के आ जाथे। अब ले बता, ये शादी हे? शादी ऐसा नहीं है, दाम्पत्य जीवन जोड़ना ऐसा नहीं है जिसे हम मनोरंजन समझ रहे हैं। इसको सोचना, विचार करना, शादी का महत्व अलग है। अभी देखबे रंग रंग के हमर रायपुर में देखेन ददा, एहे निकलथे माला ला, वो का एक ठन ड्रोन वाला, ड्रोन वाला, वह ऊपर ले अइसे धर के लानिस, पंखा लगे हे, घर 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 ड्रोन हा दूनों ठन माला लानत हे। ओती दूल्हा ह देखत हे, ओती दुल्हिन देखत हे, कतका बेर माला उतरही कि ऊपर तनी उतरत हे, धीरे, धीरे, धीरे। वो पंखा ह दूल्हा के मुड़ी के टोपी ल धर दिस, मुड़ी के। अब वो बेचारा नकली चुंदी लगा रहिस। अउ जतका ओतक जोर से स्पीड में किंजरत वो पंखा ह, ओकर, वो माले माले ओकर गर्दन कटा जाही, ततका स्पीड में वो पंखा हे गा, ओतका ड्रोन अइसे उतरत हे। अउ माला ल अइसे धरहूं कहाथे, पंखा ओकर टोपी ल धरी धुनकाथे, चुंदी मुड़ी सब, जेला कोनो नी देखे, तेला वो ड्रोन ह देखा दिस। हाँ, ठन ठन गोपाल अइसे खड़े, दुल्हिन अइसे देखथे, "दई, हम तो चुंदी वाला हे कहात रहे।" त कोन करिस गलती? ते करेस बेटा। वो दुनिया भर के भिभोल नहीं, मस्त एक ठन माला ल पहिना देथे, एक ठन माला ल वहू पहिना देथे, अउ सुंदर आशीर्वाद मिलथे। त भिभो कोन हा? वो ड्रोन हा अइसे उतारी, तब ओला धरत रहे। अगर वो पंखा नहीं होतिस, त ओकर सम्मान समाज में बाद में भले जानतिस, चल भाई, एकर चुंदी मुड़ी नहीं के, लेकिन उसे समाज में ओकर बेइज्जती तो नहीं होतिस का? लेकिन हम आज अंग्रेज उसी स्वभाव से आज हम जितने भी हमर संस्कार को ला रहे हैं, ये हमर मन के गति ला पूरा खतम कर देथे। ओकर सेती सनातन ही भैया, सनातन ला लानना चाहिए। आज छत्तीसगढ़िया छत्तीसगढ़ी नहीं बोले भैया, जाके देख, नेपाल ला हे नेपाली में गोठियाथे, राजस्थान ले राजस्थानी में गोठियाथे, हमर छत्तीसगढ़िया ल शरम लागथे। एक झन उदी कर रस्ता पूछेन, "कति करा होथे जी रामायण की?" कइसे गोठियाथे जानथा? इहेंच के मइनसे ओकर गोठ ल देख, कइसे गोठियाथे। इहेंच के मइनसे, गांव के मइनसे, "इधर से सीधा जाना।" देख ओकर गोठिया ल देख, हमला रस्ता बताते हैं, "इधर से सीधा जाना, वहां जाके से बुलक जाना।" कभी त ये बुलक जाना का हे, भाषा हे? उला सोच जा भैया, करे दी नहीं। त "इधर से सीधा जाना, वहां जाके से बुलक जाना, तनोती जाके झपा जाना।" 10,000 के मोबाइल धरे रही, अइसे गाना सुनत रही, ना गाना अपनो समझे ना हम। नहीं त हमर छत्तीसगढ़ में अतका सुंदर सुंदर गीत हे। अरपा पैरी के धार, महानंदी हे अपार, तेला सुन, मोर संग चलव, ए मन ला सुन, नहीं सुनत त हमर छत्तीसगढ़ी गाय हे, हमर दीदी मन बढ़िया, अलका दीदी गाय हे, कविता वासनिक दीदी गाय हे, मस्त गाना गाय हे। का गाना? बड़ा सुंदर हो गाड़ी वाला रे, हो पतली जरी, पतली जरी गाड़ी वाला, पतली जरी गाड़ी वाला रे, मोर गाँव के, मोर गाँव के। ओ गाड़ी वाला रे, ओ। कति गाड़ी वाला कथे, वो गाड़ी वाला, ये गाड़ी वाला नहीं कहा तोर बइला गाड़ी वाला, वो गाड़ी वाला कथे, ये गाड़ी वाला कथे जी तुंहर गाँव, वो काले। नहीं त गाना ल पहिली सुने कर, गाना ल पहिली सुने कर, समझे कर, तब समझे कर कि हव का गाना। जइसे कि देख, हमर नीलकमल वैष्णव जी गाना गाए, का गाना? टमड़ौल होगे जी, चिमनी बुथा गे, टमड़ौल हो। एक झन बइठे रहे त कइसे कथे, अलकरहा गा दे हे यार, अलकरहा नहीं गाए हे, अलकरहा सुनत हे। उसने नहीं गाए। एकर रचनाकार ल पूछेन, एला कइसे टाइप के लिखे रहे गुरुदेव, भद्र लिखे हे गाना ल कथन त कइसे? अरे एला इसने नहीं लिखे हों रे, जिसने मन बतात। ये गाना ल कइसे लिखे हे जानथा? टमड़ौल होगे जी, चिमनी बुथा गे, टमड़ौल होगे। मतलब ला समझथो? आज हमर ओ महान संत, आज हमर ओ महान नेता, आज हमर ओ महान सियान मन के मरे के बाद ना हमला अच्छा संत मिलिस, ना अच्छा नेता मिलिस, ना अच्छा सियान मिलिस। एमन चिमनी बरोबर बुगुर बुगुर बरत रिहिस। आज इकर बुझाए के बाद अंधियार होगे। ये बात ला लिखे हों, टमड़ौल होगे जी, हमर चिमनी मन बुथा गे टमड़ौल। एला लिखे हों, ते उल्टा सुनथस। नहीं तो बसदेवा मन गाना गाथे, कतका सुंदर गाथे, गात गात आशीर्वाद देथे। ते तो आशीर्वाद दे नहीं जाना, वो आशीर्वाद देथे। कइसे? जय हो गौंटनिन, जय हो तोर, राधा में राधे महिमा तोर। पोखा पोखा सेमी ल टोर, आधा ला मोर खाए बर जोर। तिही सियाना, तिही धियान, तोर घर में आही संतान, तोर का कैला तेरे दान। जय हो। जय हो गौंटनिन, जय हो तोर, राधा में राधे महिमा तोर। जय गंगा। पोखा पोखा सेमी ल टोर, आधा ला मोर खाए बर जोर। जय गंगा। एला बसदेवा गीत कथे, सुनत रहो, मैं गाना मन ला गात ही मन, हमर पुरखा के गीत हे। अब इसनेच गीत भोजली हरे, त भोजली कोन हे? डोकरी दई हे, त डोकरी दई करा का गीत गाना चाहिए? दुलार गीत। अउ कइसे गाना चाहिए? देवी गंगा, देवी गंगा, लहरा तुरंगा, वो लहरा तुरंगा, हमारो भोजली दाई के भीगे आठो अंगा। आहो देवी गंगा। एला भोजली दई करा गाथे। त आजकल के गायक मन भोजली करा का गाना गाथे जानथो? ते लक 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 दिखथा दाई तिरछुल धर के आथा। त वो डोकरी काला लक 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 दिखही ले बता, हैं? हैं? वो काला लक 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 दिखही। नहीं तो ओकर कर का भाई, दुर्गा माई का। ते लक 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 दिखथा दाई। त ओकर कर फबही। जइसे कि देख, जइसे डोकरी दई मन गीत ला गाए। हाँ, गंगा बाई सिन्हा 1000 रुपया दे, एक बार जोरदार ताली बजा दो। तब भोजली देख, ओकर कर लोरी गीत गाए, जइसे सियानिन माता गाए। हाँ, कइसे गाए जानथो? आहो देवी गंगा, त लइका मन सूत जाए, ओला कहे लोरी। त आजकल के महतारी मन तो लोरी जाने नहीं, त लइका ल पाक का गाना गात रहिथे जानथो? देखा हूँ पहली बार साजन, त लइका सूतही धुन ओकर दिमाग खराब होही, कहीं ओमे नींद परही। अब इसने गीत पंथी हरे, त पंथी ल का कथे, ये झंडा चढ़ाए गीत, झंडा चढ़ाए के नहीं हो भइया, ये हमर धरोहर हे। का गाना? सन्ना ना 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 रे, सन्ना ना ना रे, नन्ना मोर ललना। ए सन्ना ना ना रे, नन्ना मोर ललना। सन्ना ना ना रे, नन्ना मोर ललना। सन्ना ना ना रे, नन्ना मोर ललना। जय हो, जय हो घासीदास, जय हो, जय हो घासीदास, पैया परम बाबा। जय हो, जय हो घासीदास। आशीर्वाद, जय हो जय हो आशीर्वाद। पैया परो बाबा दनियौरा। ये पैया परो बाबा दनियौरा, पैया परो बाबा दनियौरा, पैया परो बाबा दनियौरा, पैया परो बाबा। जय हो जय हो आशीर्वाद, जय हो जय हो आशीर्वाद, पैया परो। ये जय हो, जय हो जय हो आशीर्वाद, जय हो जय हो आशीर्वाद, पैया परो बाबा दनियौरा, पैया परो बाबा दनियौरा, पैया परो बाबा दनियौरा, पैया परो बाबा दनियौरा। एला पंथी गीत कथे, ये हमर धरोहर हे। इसने गीत बांस गीत होथे, अब तो बांस नइ गाय, पहिली बांस गाय। हाँ, बड़ा सुंदर गीत गाय, मोहरी बरोबर बजाय, अउ सुंदर हमर यादव भैया मन गाय बांस ला, अउ सुंदर कथा कहाय हमर किशन कन्हैया। अउ बांस ला कइसे बजाय जानथो? हरे हरे कटही के बिरवर संगी, कटही के बिरवर, मौरत देखेंव आमा डार हो। तुलसी बिहावत देखेंव सीतापति जानकी, मुकुट खापे हे राजा राम हो। ए हो मोर राम के भैया लक्ष्मण, बोरे बासी कांदा साग हो। ए हो मोर राम के भैया लक्ष्मण, बोरे बासी कांदा साग हो। हरे हरे। मैं बांस गवइया हंव, बतात हंव। अब इसने आल्हा हे, अब तो आल्हा नइ गाय, वो पहिली आल्हा गाय। गवइया ल जो सजा सुनई, वीर गाथा रिहिस, इंदल उदल के कथा कहाय। अउ आल्हा ल कइसे गाय जानथो? राजा रिहिस दशरथ ओकर चौथे पान आई। भाग ओकर अइसन जागे, भाग ओकर अइसन जागे, चार बेटा पाई के। भाग ओकर अइसन जागे। राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न नाम ला धराई के। ए भुइयां के भार हरे बर, ए भुइयां के भार हरे, चारों भैया आई के। ए भुइयां के भार हरे, चारों भैया आई के। एला आल्हा कथे। एक ठन गीत अउ गात हों, तान आरती करहूं। का गीत? देवार गीत। अउ जब ले देवार गीत ल गाय हों, तब ले मइनसे मन मोला देवार कथे। मैं देवार नइ हों वो, मैं मरार हों। भगवान कसम मरार हों। मैं ह कोसरिया मरार हों वो। पहिली देवार देवनिन आय वो, हमर छत्तीसगढ़ के घुमंतू परजाति के। पहिली के देवार मन साइकिल में आय, बीच के देवार मन डुगडुगी में, अउ आजकल के देवार मन पिकअप में आथे, बकायदा माइक धरे। अउ ओकर देवनिन गोदना गोदे, अउ अइसे गोदना गोदे कि ये जनम में गोदथिस, अगले जनम में चिन्हा रहय, ओला कहे गोदना। अउ आजकल के मन गोदना गोदा रथे, देखे हस? चेथी म दिल छपवाय आजकल के गोदना, चेथी म दिल। अब जेकर दिल ह चेथी में, तेकर काय ठिकाना? चेथी म दिल छपवा रहे, ये बांह म कोलिहा कुकुर ला छपवा रहे। अब ये हाथ में लिखवा रथे, तेरे बिन मर जाएंगे, कि मर जाना, कटवा डार गोड़ हाथ ला, कोन ला बता। एक झन टूरा इसने छाती में लिखवात रहय, मैं बने ना। अब आजकल एक ठन मशीन आय हे, गोदना गोदे, अइसे नइ बाजत रथे। तब मैं बने नाम लिखवात होही का, त अपन छाती में का लिखवात रहय जानथो? दुरपति लिखवात रहय, चर्रा से चेथी ल दे देख ले। अब एक झन टूरा इसने नाम ला लिखवात फीस फीस रोत रहय, तब मैं कथों, "अरे काबर गोदवात हस रे, पिरात हे त घाव गोदर होय बर।" तब मैं ओकर बर थोड़े रोत, "त काबर रोत हस गा, गोदना ल गोदवात हस त काबर रोत हस?" तब मैं ओकर बर, त काबर रोत रहय जानथस वो टूरा? वो टूरा ह अपन हाथ में नाम लिखवात रहय, आजकल के टूरा हे, दियार कटिंग वाला। त ओकर नाम रहय कामनी। त वो गोदइया ओला कमीनी कर दे रहय। तब हाथ ला थोड़े कटवाही, पेन कापी होतिस त अइसे मेटातिस, त फीस फीस रो बने बनिस के, कमीनी छोई के मोला गुस्सा लागिस। नइ त गोदना ओला नइ कहय, गोदना काला कथे जानथो? भुजा में भुजबल गोदो, हाथे मा टारी गा, सुरता ला राखे रहिबे, आहूं तोर द्वारी गा। गोदना गोदा ले रे, गोदा ले रे, गोदना गोदा ले रे। इकर परजाति कइसे रही जानथो? नान नान कान हे सुरा ओकर नाम हे, मुंह सुटवा हे, पीछू ठुठवा हे। नान नान कान हे सुरा ओकर नाम हे, मुंह सुटवा हे, पीछू ठुठवा हे। दरवा दरवा घुमत हे, माछी कुछ झुमत हे, पानी म बुड़े हे, नसा म चुड़े हे, खोर खोर करत हे, विटामिन ल झरत हे, करिया करिया पीठ हे, शहर बर ठीक, इहां बर ठीक। सुरा के प्रकार के होथे जानथो वो? सुरा चार प्रकार के होथे, तुमन दू प्रकार के जानथो, जंगल वाला अउ गांव वाला। चार प्रकार के सुरा होथे। अउ काला कथे सुरा? पहिली सुरा कुकरी हरे, काकर सेती? वो कड़ा कुंका ल साफ करथे, ओकर सेती कुकरी ल सुरा कथे। अउ दूसरा सुरा मछली हरे, काकर सेती? वो पानी के गंदगी ल साफ करथे, ओकर सेती मछली ल सुरा के उपाधि दे गे हे। अउ तीसरा सुरा स्वयं सुरा हरे, काकर सेती? वो गली के गंदगी ल साफ करथे, ओकर सेती सुरा ल सुरा कथे। अउ चौथा सुरा कोन ए जानथो? चौथा सुरा मइनसे मन हरे, काकर सेती? ये तीनों ल साफ कर देथे, एकर मारे तीनों नी बांचे, ओकरे सेती न मछरी बांचे, न कुकरी, न सुरा, तीनों ल खाथे, ओकर सेती मइनसे ल घलुक सुरा के उपाधि दे। अउ आए हे देवार मस्त सरांगी धर के गाना गात हे। कइसे गात हे? क्या बात! सब पथ में पारस पटेल हों, लेकिन आज हमर ये भलेसर में हमर बलराम भैया पूरा परिवार बर हमर आदरणीय सिन्हा भैया आए हे, जो मोला दान कर करके सुंदर भाव सिद्ध नहीं करे हे। हमर सिन्हा परिवार बर, हमर दाई मन बर, हमर कैमरा वाला भैया बर, ठाकुर भैया बर, हमर माइक वाला बर, सब झन बर मैं आज पारस देवार बन जात हूँ। गाना गात ले देवार बनत हूँ। अच्छा, सब बात बने बने, मैं आए हों देवार ह, मोर देवन्नी नी आए, मोर देवन्नी घर में। जेला जेला पैसा चढ़ा के मने चढ़ा दो दाई हो, काबर मैं मांग जांच के खात हूँ। इसने कथे कहात हूँ देवार। मोर अब्बड़ अकन लोग लइका हे, मोर नहीं, मोर सुरा के 25-30 ठन पीला हे। आज चार ठन पीला धर के अउ किंजरत। मैं ह देवार हों, ते मन देवार पीला हे। ओकर गाना गाए के तरीका देख। अइसे गाथे देवार, ओकर गाए के तरीका हे। रामे, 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 रामे। हरि भजन नहीं गावे रे संगी बेड़ा पारी। हरि भजन नहीं गावे रे संगी बेड़ा पारी नहीं हो। ये दे रामे, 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 रामे। ये दे रामे, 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 रामे। हरे राम। हरि भजन नहीं गावे रे संगी, गदहा जनम पे है आवे। गदहा जनम पे है आवे रे संगी, गदहा जनम पे है आवे। सिल लोढ़ा ला लादा के बेटे, चिपो चिपो नारी आवे। चिपो चिपो नारी आवे रे संगी, चिपो चिपो नारी आवे। हरि भजन नहीं गावे रे संगी, कोलिहा जनम पे है आवे। कोलिहा जनम पे है आवे रे संगी, कोलिहा जनम पे है आवे। आधा रात के खावा खावा, हुआ हुआ नारी आवे। हुआ हुआ नारी आवे रे संगी, हुआ हुआ नारी आवे। ये रे रामे, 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 राम। हरे। ये रे रामे, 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 रामे। हरे। ये रे रहा, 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 रहा। या। ये रे रहा, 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 रहा। हरे। ये रे रामे, रामे। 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 सियावर रामचंद्र की जय। अब देवार ला विदा करो जी, अइसे कथे कहाथे। हाँ, और चलिए, हम सुंदर भाव के साथ में जुड़े हैं। एक बार जोरदार ताली बजाइए सब सिन्हा परिवार के लिए। और चलिए, हम बलराम भैया के पूरा भाव के साथ परिवार बैठे हो। सबसे पहले मैं आरती करता हूँ और आरती के बाद में सोहर गाहूँ, काबर सुंदर भाव समय के साथ में चलहूँ, काबर बहुत समय से मैं यहाँ बैठूँ, 6 बजे बोले रहूँ, 9-10 बजे तक खतम करहूँ कहिके, लेकिन तुम्हार प्रेम हे तउन मोला इतना समय, काबर सुबह बड़ दूर जाना है अभी राते रात, तो जीतांश बरिहा जी ये गीत ल सुन करके बड़ा खुशी के साथ 50 रुपए के श्रद्धा सुमन अर्पण करे हे। और एक माइक भैया, वो हाँ, माइक भैया, आदरणीय महोदय जी को दीजिए। भैया, एक माइक दे दो तो आदरणीय भैया ला एक माइक दे दो। तो चलिए, आरती बना दे रहे हो, ओकर बाद सोहर का वो तो ठन टाइम लाग जाही, फेर सोहर में थोड़ा टाइम, मोला जाना भी पड़े। हेलो। लल्ली ठाकुर, हेलो। पहलाद ठाकुर, बहुत सुंदर। ठाकुर परिवार से 100 रुपए के श्रद्धा सुमन अर्पण होय। हम चाहत हन आपके सुंदर सद्विचार बने जुड़े रहे। एक बार जोरदार ताली बजा दीजिए, बोल दे सियावर रामचंद्र की जय। काली घाट समुंदर संगी, काली घाट समुंदर संगी, लक्ष्मण देख डर्राय हो। एक पुत्र अंजनी संगी, जो बात कहत उड़ जाय हो।